आखिर छत्तीसगढ़ राज्य के जनता पब्लिक मन काबर करत हे सांय सांय सरकार के विरोध? वही 1000 दे के ओहर 10,000 लूटे के प्लान करिस हवे। बिजली चोर गद्दी छोड़ के नाम से युवा कांग्रेस पार्टी मन काबर जम के विरोध करत हे? खबर हवे छत्तीसगढ़ प्रदेश के। सांय सांय सरकार के राज में होवत हे आंय बांय। ये महंगाई के जमाना में महिला मन, जनता मन होवत हे काफी त्रस्त। काफी झन जनता मन तो ये भी कहत हे, भूपेश बघेल काका के राज में 400 यूनिट बिजली के भी छूट रहिस, अउ अभी देखे जाए तो 30 पैसा, 40 पैसा कह के डायरेक्ट 3-4 हजार लूटे जावत हे। जानव अपन पूरा बात, ऐसे कई ठन अनसुनी बात अउ सरकारी काम के घोटाला के खुलासा होए वाला है। अभी कुछ दिन पहले कर हवे सांय सांय सरकार के खिलाफ ऐसन नजारा अउ ऐसन विरोध आप मन के भिलाई, दुर्ग अउ रायपुर, बिलासपुर जैसे बड़े शहर में देखे बर मिले रहिस, जेकर बाद अब विरोध होवत है जम के रायगढ़ शहर में। आप मन के बता देवं, हमर छत्तीसगढ़ प्रदेश के जनता मन के सरेआम लूटे जावत है, जेकर सेती ओमन बहुत परेशानी कर सामना करत है। दिन ब दिन आए दिन ओमन महंगाई के जमाना में कई ठन परेशानी के सामना करत हे। अगर ये मुद्दा में हमन बात करन तो सांय सांय सरकार ह जब ले सरकार के सत्ता में बैठे हे तब ले आंय बांय होवत हे। जैसे कि आप मन के पता होही, कई ठन स्कूल बंद होइस, ओकर बदली में कई ठन दारू भट्टी खुलिस। अउ ये बात ऊपर बहुत झन पब्लिक जनता मन भी बहुत ज्यादा विरोध करिन, आंदोलन करिन, लेकिन ये सब ऊपर कोई भी फर्क नहीं पड़िस। अब लगातार आंदोलन होवत हे। वोट चोर गद्दी छोड़ के बाद अब बिजली चोर गद्दी छोड़ के नारा लागत हे। आप मन स्क्रीन के जरिए देख सकत हो, जब जम के विरोध अउ आंदोलन होवत हे रायगढ़ शहर में। ये सब बात अब गोहराए के अउ बताए के जरूरत नहीं है, काबर कि छत्तीसगढ़ के जनता मन के पता लग चुकिस हवय, एमन के 1000 दे के 10-10 हजार लूटे के चक्कर का है। काबर कि ये बात ला जनता मन के सामने रखे के कोनो जरूरत नहीं है। आप मन भी जानत हा, जब भूपेश काका के राज रहिस तो ओ समय 400 यूनिट तक के बिजली बिल छूट रहिस। अउ अब देखे जाए, हमर सांय सांय सरकार आइस हवे तो आंय बांय होवत है। आप मन हाल ही में अभी देख ही सकत हा, जब सांय सांय सरकार के राज आइस तो 200 यूनिट तक ही छूट नहीं है, काबर कि हाफ बिजली बिल ला ओहर बंद कर दे हों, ऐसे कहिस। जेकर बाद अब देखत हन, 100 यूनिट से अगर आप मन ज्यादा जलात हा तो आप मन के भर भर के बिजली बिल आही। अभी ऐसे बताया जात है, हमर छत्तीसगढ़ राज्य में जब ले जीएसटी लागू होए है तो सब चीज के दाम उतरे है, तो मोके तो लगत है कि बिजली बिल में भी कुछ छूट मिलिस हवे। जैसे कि बताया जात है, प्रति यूनिट में 11 पैसा, तो यूनिट तो भाई धांय धांय बढ़ते रहे, तो 11 पैसा भी बहुत हो जात है। 11 पैसा और 11,000 हो जाए। यूनिट के बात तो आप मन छोड़ ही देवा, काबर कि यूनिट तो दिन ब दिन धड़ाधड़ धड़ाधड़ बढ़ते जावत रहे, काबर कि घर में बिजली बल्ब जलत है तो यूनिट तो बढ़बे करही। तो आप मन के कैसा लगत है, महीना भर में आप मन के 11 पैसा के यूनिट है प्रति एक यूनिट में, तो महीना भर में आप मन के 1100 बिल भी आ सकत है। बिजली बिल ला लेके बहुत ज्यादा विरोध अउ आंदोलन होवत है और बहुत झन जनता मन भी ये बात ऊपर गुहार करत है कि अब बिजली बिल बहुत ज्यादा बढ़ गए है। सांय सांय सरकार अपन राज्य में आंय बांय करके जनता मन के सरेआम लूटत है। हमर छत्तीसगढ़ राज्य में अभी सांय सांय बिजली बिल आवत है, एकदम धड़ाधड़, एकदम लूट मचे है। तब सांय सांय सरकार ये कहत है और एक ठन कहावत दे है, हाफ बिजली बिल छोड़ के मुफ्त बिजली की ओर अब जावत हन, काबर कि सूर्य ऊर्जा, सौर ऊर्जा प्लेट हमन देवत हन। सरकार के ये राजनीतिक ला शायद जनता पब्लिक मन एकर बात ला नहीं समझ पावत है। एक तरफ धड़ाधड़ देवत है, सांय सांय देवत है, अउ एक तरफ सांय सांय लूटत है। एमा कोनो बात के बात नहीं होवे, काबर कि सांय सांय सरकार आंय बांय करके जनता मन के लूटत है। सांय सांय सरकार के खिलाफ अउ आंदोलन में महिला मन भी का बोलत है, ओला आप मन भी देख लेवा। पैसा देवत हे, सांय सांय सब झन ला बलाए हे, अउ मोबाइल देखाए, एक ठन डारत हे, ये हंडा, वो हंडा डारे, वो हंडा, आज ओकर हंडा खाली हो गे का? पहली सांय सांय डारिस, एक महीना तहन बाय बाय कर दिस। वो 1000 तो दे देगा वो मोदी ह। 1000 मोदी दे तो ओकर जगह में तो 1000 के जगह में 10,000 लूटत हमन मन करा। कैसे लूटत हे? कैसे लूटत हे? मोबाइल के चार्जर बढ़ा दिस, पेट्रोल के चार्जर बढ़ा दिस, हैं? बिजली बिल? बिजली बिल ला जबरदस्ती बंदूक तानो और राज करो, जबरदस्ती वो ले लगावत मीटर ला ठोकत हे, पुराना मीटर ला हेर के काय वाला मीटर ला लगावत हे मन जबरदस्ती बिना परमिशन के, कोई घर वाला नहीं पूछत हे और जा जा को मीटर ला पुराना वाला निकाल के नया वाला ठोकत हे। वो मन तो ये कहिथे कि महिला मन 1000 रुपया देत हन तो बहुत खुश हे, ऐसे करके बोलथे। हमन कोई खुश नहीं हन, 1000 के जगह में 10,000 लूटत हमर से। जब ले हमर छत्तीसगढ़ में जबरान के स्मार्ट मीटर ठोके जात हे, बगैर परमिशन के ठोके जात हे, तब ले पब्लिक जनता मन के और भी भुगतना पड़त हे। आम जनता क्या खाएगा, क्या कमाएगा, वो कहाँ क्या करेगा, सब कुछ ऐसे कह के बहुत ज्यादा विरोध होवत हे। आम जनता मन जेमन 400 पटात रहेन, ओमन 800, जेमन 800 पटात रहेन, ओमन 2-4 हजार तक ही पटात हन बिल। ये जाहिर सी बात है, सांय सांय सरकार हर कई ठन काम ला सांय सांय करे के वादा करे रहिस, लेकिन अब वादा से मुखर रथे और आंय बांय करत हे। ये जाहिर सी बात है, हर कोई समझदार है, ये सब बात ला बताए के जरूरत नहीं है। सांय सांय सरकार करत कम है, लूटत है ज्यादा, ये बात ला अब हर कोई समझ चुकिन हवय। हमर राज्य में ऐसा का का सरकारी काम के घोटाला होवत हे, आप मन का मुद्दा में वीडियो देखना चाहत हा, आप मन कमेंट में जरूर बताओ। मैं ओकर बारे में एगो फुल डेडिकेट वीडियो बनाहूँ, सबकर पोल पट्टी खोल के देहूँ। अइसने नवा नवा खबर बर सीजी के खबरी ला सब्सक्राइब कर लो। तो फिलहाल बर हमन बढ़थन अगला मुद्दा के तरफ। ए मुद्दा में हमन बात करथन, सांय सांय सरकार के जम के विरोध अउ आंदोलन होवत हे, तो जनता पब्लिक मन ए बात ला भी सामने रखिन हवे कि सांय सांय सरकार के राज जब ले आइस तब ले पेट्रोल के दाम भी बढ़ गइस हवे अउ मोबाइल के रिचार्ज भी दाम बढ़ गइस हवे। अउ यहाँ तक कि बिजली बिल भी सांय सांय आवत हे। हर चीज के एकदम महंगाई के जमाना में चले गइस हवे। जैसे कि हमन ऐसे हन, हमन तो लंदन शहर में पलत बढ़त हन अउ वही हमन निवास हन। छत्तीसगढ़ राज्य नहीं, ये हर महंगाई के राज्य हवे। हमर राज्य में हर चीज के, राशन पानी से लेकर चड्डी बनियान तक हर चीज में महंगा है। इतना महंगा है, इतना महंगा है कि अमीर आदमी को भी फर्क पड़ रहा है। अमीर आदमी को तो फर्क पड़ ही रहा है, लेकिन हमर राज्य के गरीब जनता मन के, लेकिन हमर राज्य के गरीब जनता, किसान मन के काफी ज्यादा सामना करना पड़त हे। यहाँ तक कि ओमन तो बिजली बिल ही भरत भरत थक जावत हे, तो बाद बाकी आन तान काम ला तो आप मन छोड़ ही देवव। ये बात ला मैं जनता पब्लिक मन के ऊपर छोड़ के जावत हों, काबर कि 2028 में इलेक्शन होए वाला है, साय साय सरकार के ओकर राज खतम होए वाला है। तो आप मन के ऊपर ही छोड़त हों ये बात ला। आखिर आप मन के साय साय सरकार जे छत्तीसगढ़ राज्य के लूट के जावत हे और लूट के मजा मारत हे सत्ता में। आखिर आप मन ही ये बात ला बताओ, आप मन के पेट में लात मारे वाला सरकार चाहिए कि आप मन के पेट भरे वाला सरकार चाहिए? मैं ये नहीं कहत हों कि साय साय सरकार हमर पेट नहीं भरत हे, लात मारत हे। लात तो बिल्कुल मारत हे, पेट भी भरत हे, लात भी मारत हे वो। लेकिन हमन के ऐसे सरकार नहीं चाहिए जो हमर पेट में भी लात मारे। तो ध्यान रहे, वोट चोर, गद्दी छोड़, बिजली चोर, गद्दी छोड़, ये सब सरकार मन के हमन अगली बार से मौका नहीं देहन। तो आप मन भी ध्यान रहे, सतर्क रहे, आप मन बिल्कुल ध्यान दहू, अपन अड़ोस पड़ोस ला भी ये सब बात में जागरूक करो और हमर छत्तीसगढ़ राज्य ला बचाओ। अगर आप मन अपन पड़ोसी ला जागरूक नहीं कर सकत हा तो ये वीडियो ला ओमन के पास जरूर शेयर कर देवो। साय साय सरकार के तो ऐसन कई ठन काम है, बात तो खतम होबे नहीं करही। तो लेवा तो आज के लिए इतना ही, हमन बहुत जल्द मिलबे एगो नवा खबर के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।